सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। पश्चिम बंगाल में दूसरा और अंतिम चरण के 142 सीट पर आज होए चुनाव। आईपीएस अजय पाल शर्मा के हटावे लेल अधरतिया में टीएमसी लगौलक सुप्रीम कोर्ट से गुहार। बिहार के पूर्व मुख्यमंत्री नीतीश कुमार के बेटा निशांत पश्चिम चंपारण से करतन सद्भाव यात्रा की शुरुआत। बिहार में निजी शिक्षक सभे के भी कम से कम महीना में भेटा 17,472 रुपया। मई में फिर से बदल जाए एलपीजी बुकिंग करे के नियम। बिहार पुलिस में चालक भर्ती लेल 11,847 अभ्यर्थी के नाम घोषित कयल गेल है। महाराष्ट्र के ठाणे में जैबूर अंसारी पहले धर्म पूछल, फिर कलमा पढ़े लेल कहल, फिर मारल छुरा। नगर पंचायत सिकंदरा के कार्यपालक पदाधिकारी 50,000 रुपया घूस लेत गिरफ्तार। चैम्बर में घुस के सुल्तानगंज नगर परिषद के ईओ के मारल गेल गोली, हो गेल मौत। बाद में पुलिस मुठभेड़ में उप सभापति के पति के मार गिरौलक। होर्मुज खोले पर ईरान के शर्त है सख्त, अमेरिका कैला खारिज। होर्मुज में 20,000 नाविक अभी फसल। संयुक्त अरब अमीरात में 1 मई से ओपेक छोड़े के ऐलान कर दिलक है। गया नगर निगम में ईगो के लड़ाई के चलते नाला के सफाई अधर में लटकल है। 1 मई के बुद्ध जयंती पर बोध गया में 10,000 श्रद्धालु के जुटे के है उम्मीद। टेकारी के सिमुआरा गांव भी तेज रफ्तार वाहन में दूगो राहगीर के कुचल देलक, दोनों के हो गेल मौत। और अब कुछ खेल के समाचार। कल आईपीएल के एगो मैच में राजस्थान रॉयल पंजाब किंग्स के 6 विकेट से हरा दिलक। पंजाब किंग्स के ई पहिल हार हल। अबले पंजाब किंग्स केकरो से मैच न हारल हल। आईपीएल के अंक तालिका में अभियो पंजाब सबला ऊपरे तो लखनऊ सबला नीचे। भारत चीन से 0-5 से हार के उबेर कप से हो गलक बाहरे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सिक्किम में लइकन के साथे खेललन फुटबॉल। चली चली एक बेर फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।